Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. I am Professor Muhammad Tayyib Iqbal, your English teacher. Today we are going to study novel Goodbye Mr. Chips. इसके 13 चैप्टर्स हम ऑलरेडी पढ़ चुके हैं, तो चैप्टर नंबर 14 की अब रीडिंग शुरू करते हैं. उसके लिए हम बोर्ड पर चलते हैं. तो चैप्टर नंबर 14 की रीडिंग हम शुरू करते हैं नॉवल की. He still kept on his room with Mrs. Wicket. उसने अभी भी अपना कमरा मिसेस विकेट के यहाँ पर अपने पास रखा हुआ था. Indeed he still lived there. हकीकतन यूँ कह लीजिए कि अभी भी वहाँ पर रहता था. But every morning about 10:30 he put on his coat and muffler and crossed the road to the school. बल्कि हर सुबह वो तकरीबन 10:30 बजे अपना कोट पहनता, मफलर पहनता और सड़क पार करके स्कूल की तरफ चल पड़ता. ये तो हम पहले पढ़ चुके हैं कि ब्रुकफील्ड स्कूल के बिल्कुल सामने मिसेस विकेट का घर था. महज एक सड़क पार करना थी और चिप स्कूल में आ जाया करता था. He felt very fit and actual work was not taxing. वो बहुत ही तंदुरुस्त महसूस करता था और काम बहुत ज़्यादा थका देने वाला भी नहीं था. Just a few forms in Latin and Roman history, the old lessons, even the old pronunciation. वही मामूल के लातीनी और यूनानी तारीख के कुछ असबाक थे, वही पुराने असबाक और वही पुरानी pronunciation, उनको पढ़ने का लबो लहजा बिल्कुल वही था. The same joke about Lex Canoli. There was a new generation that had not heard it. और लेक्स कैनोलाई के बारे में बिल्कुल वही लतीफ़ा जिसके बारे में उस नई नस्ल ने बिल्कुल नहीं सुना था. And he was absurdly gratified by the success it achieved. और उस लतीफ़े को सुना के वो अहमकाना तौर पर बड़ा ही मुतमईन महसूस करता. He felt a little like a music hall favorite returning to the boards after a positively last appearance. और बिल्कुल वो यूं महसूस करता कि जैसे कोई गुलकार जिसने अपने साबका बेहतरीन कारकर्दगी पेश की हो और फिर से बड़े कामयाबी के साथ दोबारा वो स्टेज पर तशरीफ़ लाए. तो जैसे चिप्स ने पहले रिटायरमेंट ली और छोड़ दिया सारा काम और उसके बाद अब दोबारा आया, तो वो बिल्कुल उस मौसीकार या उस सिंगर की तरह महसूस कर रहा था जिसको ऑडियंस फिर कह दे कि once more. They all said how marvelous it was that he knew every boy's name and face so quickly. और वो तलबा जिनको अब उसने पढ़ाना शुरू किया था वो इंतहाई ज़्यादा हैरान थे कि कितनी अजीब बात है कि मिस्टर चिप्स को हर बच्चे के नाम और चेहरा बहुत जल्दी याद हो जाता है. They did not guess how closely he had kept in touch from across the road. और बच्चों को बिल्कुल भी इस बात का इल्म नहीं था कि वो सड़क के पार यानी मिसेस विकेट के घर पे रहता हुआ किस हद तक ब्रुकफील्ड से और उसको तलबा के साथ जुड़ा हुआ था. He was a grand success altogether. मजमूई तौर पर उसने शानदार कामयाबी हासिल की थी. In some strange way he did, and they all knew and felt it, help things. और अजीबो गरीब अंदाज ये था कि उसने मामलात को बेहतर बनाने में बहुत हद तक मदद की थी और वो ये जानते भी थे और उन्होंने इस बात को महसूस भी किया था. यानी चिप्स के स्कूल में वापस आने के बाद हालात काफ़ी हद तक बेहतर हो गए थे. For the first time in his life he felt necessary and necessary to something that was nearest his heart. जिंदगी में पहली दफ़ा उसने यूँ महसूस किया था कि अब उसकी ज़रूरत है, यानी उसको ज़रूरी महसूस हुआ और ख़ास तौर पर उस चीज़ के लिए यानी ब्रुकफील्ड के लिए जो उसके दिल के बहुत करीब था. There is no sublimer feeling in the world and it was his at last. इससे ज़्यादा आलो अरफा कोई एहसास ना था और बिल आखिर ये एहसास अब उसको हासिल था. He made new jokes too about the OTC and the food rationing system and the anti-air raid blinds that had to be fitted on all the windows. उसने नए लतीफ़े बनाए about the OTC ऑफिसर ट्रेनिंग कोर के बारे में और जिस अंदाज में खाना उन फौजियों को पहुंचाया जाता था उसके बारे में और एंटी एयर रेड हवाई हमलों से बचाव के बारे में उसने मजीद नए लतीफ़े बनाए. और ब्लाइंड दैट टू बी फिटेड ऑन ऑल द विंडोज
اور وہ پردے یا وہ کاغذ جو کھڑکیوں پر لگا دیے جاتے تھے تاکہ پتہ نہ چلے کہ کمروں کے اندر کون ہے یا موجود ہے یا نہیں ہے، اس کے بارے میں بھی اس نے لطیفے بنائے۔ There was a mysterious kind of resolve that began to appear on the school menus on Mondays, and Chips called it abhorrendum, meat to be abhorred. اور ہر سوموار کے کھانے میں ایک خاص قسم کی نئی ڈش کا اضافہ کیا گیا، اور اس ڈش کو دیکھنے کے بعد چپس نے کیا کہا تھا، لاطینی زبان کا ورڈ تھا ایبہورینڈم، اور بریکٹ میں اس کا آگے جو انورٹڈ کاما سے میں نے لکھا ہوا میٹ ٹو بی ایبہورڈ، یعنی قابل نفرت قسم کا گوشت۔ اور چپس کی یہ کہانی دا اسٹوری وینٹ راؤنڈ ہرڈ چپس لیٹرس، یہ کہانی چپس کی مشہور ہو گئی اور بچے ایک دوسرے سے پوچھتے کیا تم نے چپس کا نیا مذاق سنا ہے؟ چیٹرس fell ill during the winter of 1917 and again for the second time in his life Chips became acting head of Brookfield. چپس نے جب دوبارہ بروک فیلڈ کو جوائن کیا یعنی 1917 میں، اور اس سے جو پریویس چیپٹرز تھے ان میں ہم نے پڑھا تھا کہ 1914 میں 1914 سے 1918 تک جنگ لگی ہوئی تھی اور ابھی یہ جنگ چل رہی ہے، اور اسی دوران چیٹرس جو نیا پرنسپل تھا وہ بیمار ہو گیا، اور اس کو بیمار ہونے کی وجہ سے ہی چپس نے دوبارہ سے کیا بروک فیلڈ کو ایکٹنگ ہیڈ عارضی طور پر جوائن کر لیا۔ Then in April Chatteris died and the governors asked Chips if he would carry on for the duration. اور اپریل میں چیٹرس کی وفات ہو گئی، اور جو ہیڈ آف دا گورنرز تھے اور باقی گورنرز تھے انہوں نے چپ سے پوچھا کہ کیا وہ اس ڈیوریشن کے لیے جو انورٹڈ کاماز میں بات لکھی اس کی وجہ یہ ہے کہ مخصوص دورانیہ جب تک نیا پرنسپل نہیں آ جاتا، تو کیا وہ اس دورانیے کے لیے پرنسپل کا کام کر سکتا ہے؟ He said he would. اس نے کہا وہ کرے گا. If they would refrain from appointing him officially. اگر وہ گورنرز چپس کو آفیشلی سرکاری طور پر کاغذات کے اندر بھی کارروائی نہ کریں، یعنی کہ اس کو سرکاری طور پر پرنسپل نہ تعینات کریں، تو پھر وہ کام کرنے کے لیے راضی تھا۔ From that last honor within his reach at last, he shrank instinctively, feeling himself in so many ways unequal to it. اس سے پہلے ہم نے پریویس چیپٹرز میں پڑھا تھا کہ چپس کی بڑی خواہش تھی کہ وہ ایک سینئر ٹیچر بن جائے یا اس ادارے کا پرنسپل بن جائے، لیکن بہت سے ایسے مسائل تھے جس کی بنیاد پر وہ پرنسپل نہیں بن سکتا تھا، اور اب وہ دوسری دفعہ وہاں کا عارضی پرنسپل بنا، اور وہ خود چاہتے تھے گورنرز کیا وہ مستقل کر دیا جائے چپس کو پرنسپل کے طور پر، لیکن چپس نے خود ہی منع کر دیا، چونکہ چپس جانتا تھا کہ کئی ایسے معمولات ہیں جس کے لیے وہ انفٹ ہے اور وہ کام نہیں کر سکے گا۔ He said to Rivers, "You see, I'm not a young man and I don't want people to expect a lot from me. تم دیکھتے ہو میں اب نوجوان تو ہوں نہیں، اور میں نہیں چاہتا کہ لوگ مجھ سے کوئی بہت زیادہ کاموں کی توقع رکھیں۔ I'm like all these new colonels and majors. You see, everywhere. Just a wartime fluke. A rancor. That's all I am really." اور تم دیکھتے ہو کہ جنگ لگی ہوئی تھی تو چپس نے مثال بھی ویسے دی کہ تم دیکھتے ہو کہ ہمارے ارد کے کئی نئے بھرتی ہونے والے کرنل اور میجر موجود ہیں جن کو عارضی طور پر بھرتی کیا گیا، اور میں بھی بالکل ان جیسے ایک معمولی سے سپاہی، رینکر کہتے ہیں ایک عام سے سپاہی کو، میں تو ان سے بھی چھوٹا ایک عام سا سپاہی ہوں۔ In 1917 and then 1918 Chips lived through it all. 1917 کا دور گزر گیا، 1918 کا دور گزر گیا، اور یہ دونوں سال چپس نے اچھے انداز میں گزارے وہاں پر۔ He sat in the headmaster's study every morning, handling problems, dealing with plaints and requests. وہ ہیڈ ماسٹر کے اسٹڈی روم میں بیٹھ جاتا اور وہاں پر بیٹھ کے جو مسائل آتے، شکایات آتی، ان کو سنتا۔ Out of vast experience had emerged a kindly, gentle confidence in himself. اس وسیع تجربے کی بنیاد پر اس میں ایک بہت ہی ہمدردی سے بھرا ہوا اور پر اعتماد قسم کا شخص نکھر آیا۔ To keep a sense of proportion, that was the main thing. اور اصل چیز یہ تھی کہ ایک sense of proportion یعنی کہ بہت حد تک توازن کے اس سینس کو قائم رکھا جائے۔ So much of the world was losing it. As well keep it where it had or ought to have a congenial home.
اور یہ ایک ایسی توازن کی جو سوجھ بوجھ تھی جو قائم ہونی چاہیے تھی، لیکن دنیا اس سوجھ بوجھ کے توازن کو کھوتی جا رہی تھی اور اس کو قائم رہنا چاہیے تھا، اور یہ وہاں بھی ختم ہوتا جا رہا تھا جہاں یہ پہلے موجود تھا، جہاں اس کا اپنا موضوع قیام تھا۔ On Sundays in chapel, it was he who now read out the tragic list. چونکہ جنگ لگی ہوئی تھی اور جنگ میں بہت سے طلباء اور کچھ لوگ مارے جاتے تھے، اور جو بروک فیلڈ کے طلباء یا اساتذہ اس جنگ میں وفات پاتے تو گرجا گھر میں عبادت کے دوران مسٹر چپسن بچوں کے نام لیا کرتا تھا، کیونکہ پہلے چیٹرس تھا تو چیٹرس نام لیتا تھا، اب اس کی ڈیتھ کے بعد چپس نام لیا کرتا ان کو، یعنی چھوٹی سی ایک یادداشت کے طور پر۔ تو اتوار کو گرجا گھر میں عبادت کے بعد اب اس المناک فہرست کے نام چپس پڑھا کرتا تھا۔ And sometimes it was seen and heard that he was in tears over it. اور بعض اوقات دیکھا گیا، سنا بھی گیا کہ وہ ان ناموں کو پڑھتے ہوئے رو پڑتا تھا، اور اس کی وجہ یہ تھی کہ وہ سارے چپس کے طالب علم تھے، کیونکہ چپس کتنا عرصہ سے اس اسکول میں پڑھا رہا تھا اور اس کی اپنی تو کوئی اولاد نہ تھی چپس کی، اس لیے ان طلباء کو ہی وہ اپنے بچے تصور کیا کرتا تھا۔ اس وجہ سے بہت زیادہ غم زدہ ہو جاتا تھا، اور ان بچوں کے جو اس کے بچوں اپنے بچوں کی طرح تھے ان کی وفات پر بہت زیادہ پریشان ہوتا اور رو جاتا تھا۔ Well, why not؟ خیر وہ ایسا کیوں نہ کرتا۔ The school said he was an old man. They might have despised anyone else for the weakness. اب بچے سمجھتے کہ شاید یہ بوڑھا ہو چکا ہے، جذباتی ہو جاتا، رو پڑتا ہے، بچے یہ سمجھتے تھے، حتیٰ کہ ایسا نہیں تھا، وہ اس کے اپنے بچوں کی طرح تھے۔ تو طلباء یہ تصور کرتے کہ اگر اس کے علاوہ چپس کے علاوہ کوئی اور شخص ایسا ہوتا تو وہ ان کی اس حرکت پر ضرور ناراضگی کا اظہار کرتے کہ وہ کمزور ہے، اس کے ایموشنز وہ جذباتی ہو جاتا ہے اور رو پڑتا ہے، لیکن چپس چونکہ بوڑھا تھا اس لیے اس کی اس غلطی کو مان لیتے تھے۔ One day he got a letter from Switzerland from friends there. It was heavily censored but conveyed some news. تو ایک دن ایک لیٹر ملا اس کو سوئٹزرلینڈ سے، جہاں پر اس کے سوئٹزرلینڈ میں سے کچھ دوست رہتے تھے، جہاں سے اس کو خط موصول ہوا، اور خط پہ بہت زیادہ سینسرڈ کانٹ چھانٹ کی گئی تھی، بہت سے الفاظ کو کاٹ دیا گیا تھا۔ بٹ کنویڈ سم نیوز، لیکن تے کانٹ چھانٹ کے باوجود اس میں کچھ نہ کچھ خبر مل گئی تھی۔ On the following Sunday, after the names and biographies of the old boys, he paused a moment and then added. تو پھر آئندہ اتوار کو اس نے اسی المناک فہرست پر وفات پانے والے بچوں کے جب نام لیے، جن کے مختصر سوانح حیات بھی کچھ بیان کرتا، تو کچھ دیر خاموش رہنے کے بعد اس نے مزید بات کا اضافہ کیا۔ Those few of you who were here before the war will remember Max Stiefel, the German master. تو چپس نے چرچ میں بیٹھے ہوئے اپنے طلباء کو تھوڑا سا بیدار کر کے کہا کہ تم میں سے وہ بچے جو جنگ سے پہلے یہاں پر موجود تھے، پڑھتے تھے، ان کو یہ خبر سن کے بڑا افسوس ہوگا کہ میکس اسٹیفل جو جرمن ٹیچر تھا، he was in Germany visiting his home، وہ جنگ کی وجہ سے اپنے گھر گیا ہوا تھا۔ When war broke out، جب جنگ چھڑی، he was popular while he was here and made many friends، جب وہ یہاں پر بروک فیلڈ میں پڑھاتا تھا تو بہت مشہور تھا، اس نے بہت سے دوست بنا رکھے تھے۔ Those who knew him will be sorry to hear that he was killed last week on the Western Front۔ ان بچوں کو جنہوں نے اس سے پڑھا تھا، ان بچوں کو یہ خبر سن کے بہت افسوس ہوا ہوگا کہ وہ وفات پا گیا اس مغربی محاذ پر۔ He was little pale when he sat down afterwards۔ اس خبر کو سنانے کے بعد وہ وہاں پر بیٹھ گیا اور کچھ تھوڑا سا پریشان بھی دکھائی دیا۔ Aware that he had done something unusual، اور وہ اس بات سے واقف تھا کہ اس نے یہ خبر میکس اسٹیفل کی خبر سنا کے ایک غیر معمولی کام کیا ہے۔ He had consulted nobody about it، anyhow no one else could be blamed، اور اس نے یہ خبر نشر کرنے سے پہلے کسی سے اجازت بھی نہ لی تھی، اور خیر اب تو کسی کو الزام نہیں دیا جا سکتا۔ Later, outside the chapel, he heard an argument۔ اس کے بعد اس گرجا گھر میں عبادت کے بعد اس نے بچوں کو یہ بات کرتے ہوئے سنا۔ On the Western Front، Chip said۔
Does that mean he was fighting for the Germans? चिप्स ने मगरबी महाज कहा था ना, तो क्या इसका मतलब ये नहीं हुआ कि वो जर्मनों के लिए लड़ रहा था, क्योंकि जर्मन उस वक्त इंग्लैंड के दुश्मन थे। तो दूसरा तालिब इल्म कहता है I suppose it does, मेरा ख्याल ऐसे ही था, ऐसे ही कहा था उसने। Seems funny then to read his name out with all others. After all, he was an enemy. बड़ी अजीब बात है ये तो फिर, कि उस दुश्मन का नाम हमारे उन बच्चों के साथ लेना जो अपने मुल्क की खातिर शहीद हुए थे, यानी कि वो तो हमारा दुश्मन था, उसका नाम क्यों हमारे तलबा के साथ लिया गया। अब ये एतराज बनता था चिप्स के ऊपर कि उसने एक दुश्मन का नाम इनके साथ क्यों लिया। तो इसलिए अब देखते हैं कि आगे क्या कमेंट किया जाता है। ओह, जस्ट वन ऑफ चिप्स आइडियाज, आई एक्सपेक्ट, मेरा ख्याल है ये चिप्स की अपनी की सोच की बात होगी। द ओल्ड बॉय स्टिल हैज देम, उस बूढ़े लड़के यानी चिप्स को कहा गया है अभी भी उन पुरानी सोचों का मालिक है वो। चिप्स इन हिज रूम अगेन वाज नॉट डिस्प्लेस्ड बाय द कमेंट। चिप्स जब अपने कमरे में वापस चला गया तो उसके जहन में यही वाला कमेंट फिर आया, लेकिन वो इस बात पर नाराज नहीं था। Yes, he still had them, यानी अभी भी उन ख्यालात को अपने जहन में रखता है। Those ideas of dignity and generosity that were becoming increasingly rare in a frantic world. वो तसव्वुरात, ख्यालात जो डिग्निटी एंड जेनरोसिटी, वकार और फराख दिली के सखावत के, जो अब बहुत हद तक उस पागल दुनिया में कम होते जा रहे थे, यानी एक दूसरे का एहसास करने का जज्बा खत्म होता जा रहा था। And he thought, Brookfield will take them too from me, but it would not from anyone else. तो चिप सोचता है कि ये फराख दिली के, डिग्निटी के, जनरोसिटी के जो तसव्वुरात ख्यालात हैं, ब्रुकफील्ड को चाहिए कि मुझसे सीख ले, क्योंकि चिप्स भी बहुत बूढ़ा हो चुका हुआ है और उस दुनिया में उस वक्त बहुत से लोग ऐसे नहीं हैं जो दूसरों के लिए अच्छा सोचते हैं। तो चिप्स कहता है कि ब्रुकफील्ड को चाहिए कि ये तस्वुर मुझसे ले ले, क्योंकि और कहीं से तस्वुरा तो नहीं मिलेंगे। Once asked for his opinion of bayonet practice being carried on near the cricket pavilion, he answered with that lazy, slightly asthmatic intonation that had been so often and so extravagantly imitated. तो एक दफा चिप्स जब क्रिकेट के मैदान में, प्लेग्राउंड में, पैविलियन के नजदीक मौजूद था, तो बच्चों ने शरारतन उससे पूछा, यानी कि वहां पर कुछ ही दूर फौजी गन्स के जरिए प्रैक्टिस कर रहे थे। बैनेट कहा जाता है कि ऐसी बंदूक को जिसके आगे छोटा सा एक चाकू लगा होता है ताकि गोलियां खत्म हो जाए तो उसके जरिए दुश्मनों को मारा जा सके। तो चिप्स से पूछा गया कि आप ये जो फौजी प्रैक्टिस कर रहे हैं इन बंदूकों के संगीनों के जरिए, आप इस बारे में क्या कहते हैं। और चिप्स ने फिर वही उसका अंदाज था जैसे लिखा, स्लाइटली एस्थमेटिक इंटोनेशन, कि दमे के मरीज के अंदाज में आहिस्ता आहिस्ता सांस लेते हुए, हाँफते हुए उसने फिर से जवाब दिया। और उसका इस अंदाज में जवाब देना इतना मशहूर हो गया कि बच्चों ने उसको इमिटेट करना, कॉपी करना शुरू किया, नकल उतारना शुरू कर दी। It seems to me a very vulgar way of killing people. तो चिप्स ने क्या कहा उस अंदाज में लड़ाई करना, मशक करने को? उसने कहा मेरा ख्याल है कि लोगों को मारने का बहुत ही घटिया तरीका है उन संगीनों के जरिए मारने को। The yarn was passed on and joyously appreciated how Chips had told some big brass hat from the war office that bayonet fighting was vulgar. ये यार्न, किस्सा, कहानी ऐसे ही एक बच्चे से दूसरे बच्चे में, फिर तीसरे बच्चे में कहानी फैलती गई और बड़ी खुशी से लोगों ने, उन तलबा ने इस कहानी को आगे फैलाया कि चिप्स ने उस वजारत जंग के बड़े अफसर को कहा कि संगीनों के इस अंदाज में लड़ाई को बहुत घटिया माना जाता है। Just like Chips. And they found an adjective for him. An adjective just beginning to be used. He was pre-war. और उन्होंने चिप्स के लिए खास लफ्ज इस्तेमाल किया, एक खास एडजेक्टिव इसमें सिफ्त इस्तेमाल किया कि जो कि सिर्फ चिप्स के लिए था, और वो इसमें सिफ्त क्या था कि वो जंग से कबल का, प्री वॉर, जंग से कबल की सोच रखने वाला शख्स है। तो चैप्टर 14 था। अब हम इसके सवालात को देखते हैं। क्वेश्चन नंबर 1,
What were the feelings of Mr. Chips over rejoining Brookfield? ब्रुकफील्ड को रिटायरमेंट के बाद दोबारा से फिर ज्वाइन करने के बारे में चिप्स ने क्या कहा? आंसर: He felt like a music hall favorite returning to the boards. For the first time in his life, he felt necessary to something that was closest to his heart. उसको बिल्कुल यूं महसूस हुआ जैसे एक कामयाब फनकार, एक गुलकार कुछ अरसा छोड़ने के बाद दोबारा फिर गाना शुरू कर दे और बड़े अच्छे अंदाज में उसको दाद दी जाए। चिप्स ने बिल्कुल वैसे महसूस किया कि उसको उस काम के लिए यानी कि ब्रुकफील्ड के बेहतरीन अंदाज में वापस बुलाया गया और ब्रुकफील्ड तो उसके दिल के बहुत करीब था। He was made the acting head again after death of Mr. Chatteris और मिस्टर चैटरिस की वफात के बाद उसको फिर से एक्टिंग हेड आर्जी तौर पर प्रिंसिपल बना दिया गया था। क्वेश्चन 2, What did Chips reply when asked to carry on? जब चिप्स से कहा गया कि कुछ अरसे के लिए आप प्रिंसिपल के तौर पर काम करते रहें तो उसने फिर क्या जवाब दिया? आंसर: When asked to carry on for the duration, he said that he would if the governors would refrain from appointing him officially. उसने कहा वो जरूर प्रिंसिपल के तौर पर काम करेगा अगर जो गवर्नर्स हैं उसको लाजमी तौर पर, हतमी तौर पर प्रिंसिपल बनाने से बाज रहें। क्वेश्चन 3, Why was the letter from Switzerland censored? स्विट्जरलैंड से आने वाले खत को सेंसर क्यों किया गया, उसमें कांटछांट क्यों की गई? आंसर: It was censored because it had the news of Mr. Stiffel's death. इस वजह से उसमें कांटछांट की गई थी क्योंकि उसमें मिस्टर स्टिफल की डेथ की खबर पेश की गई थी। He was a German master who served in Brookfield before the war began. और जंग शुरू होने से पहले या 1914 से पहले वो जर्मन टीचर था लेकिन ब्रुकफील्ड में पढ़ाया करता था और जंग की वजह से वो जर्मनी चला गया था। क्वेश्चन 4, Why was the news of Max Stiffel's death unusual? मैक्स स्टिफल की मौत की खबर गैर मामूली क्यों था? आंसर: It was unusual because he was fighting for the Germans and was an enemy of England. इस वजह से ये unusual गैर मामूली बात थी चूंकि वो जर्मनों के लड़ रहा था और इंग्लैंड का दुश्मन बना। The students thought that reading the name of enemy with English martyrs was a funny affair. और ब्रुकफील्ड के तलबा ने इस बात को बहुत ही मजाहिया एक लतीफ़ा तस्वर किया, एक दुश्मन का नाम ब्रुकफील्ड के मारे जाने वाले तालिब इल्मों के नामों के साथ लिया जाए। नंबर 5, What was abhorrendum? What was a joke about Rizal? abhorrendum क्या चीज थी और रिजोल के बारे में चिप्स ने क्या लतीफ़ा बनाया? आंसर: There was a mysterious kind of Rizal that began to appear on the school menus on Mondays and Chips called it abhorrendum, meat to be abhorred. स्कूल के सोमवार के खाने की फहरिस्त में एक अजीब किस्म का खाना शामिल किया गया और उस खाने को देखकर चिप्स ने abhorrendum कहा था, यानी ऐसा गोश्त जो काबिल नफरत हो। नंबर 6, Why did Chips refuse to be appointed the permanent head officially? चिप्स ने मुस्तकिल तौर पर प्रिंसिपल बनने से इनकार क्यों किया था? आंसर: Chips refused to become the official head because he did not consider himself eligible for the post as he had grown old. चिप्स ने सरकारी तौर पर मुस्तकिल तौर पर उस स्कूल का प्रिंसिपल बनने से इनकार कर दिया क्योंकि वो बहुत बूढ़ा हो गया था। He feared that he would not be able to perform the job as per expectations of the people. और उसको यूं महसूस हुआ कि चूंकि बूढ़ा हो गया इसलिए वो लोगों के तवक्कुआत के मुताबिक वो बहुत ज्यादा काम नहीं कर पाएगा। क्वेश्चन 7, When did Chatteris die and when did Chips became acting head of Brookfield for the second time? चैटरिस की वफात कब हुई और चिप्स दूसरी दफा कब आर्जी प्रिंसिपल बना? आंसर: Chatteris fell ill during the winter of 1917 and died in April because he was a diabetic. चैटरिस 1917 के सर्दियों में बीमार हुआ और अप्रैल में उसकी वफात हो गई क्योंकि वो उसको डायबिटिक शुगर थी। चिप्स became acting head in 1917 और 1917 में ही चिप्स को आर्जी तौर पर प्रिंसिपल बना दिया गया। क्वेश्चन 8, What did Chips remark about bayonet practice? उन संगीनों की मश्क के बारे में मिस्टर चिप्स ने क्या कहा था? आंसर: When bayonet practice was being carried on near cricket pavilion, Chips remarked that it was a vulgar way of killing people. जब संगीनों की प्रैक्टिस के बारे में मिस्टर चिप्स से पूछा गया
تو اس نے کہا یہ لوگوں کو مارنے کا انتہائی گھٹیا طریقہ ہے اور اس کی مشق پہ کرکٹ کے پیویلین کے نزدیک کی جا رہی تھی۔ Question 9. How did Chips read the tragic list on Sundays? اتوار کو المناک ناموں کی فہرست کو چپس کیسے پڑھتا؟ آنسر: Chips read the tragic list of the old Brookfieldians who were killed in war on Sundays during chapel. چپس بروک فیلڈ کے ان طلباء کے ناموں کی المناک فہرست کو پڑھتا جو جنگ میں وفات پا گئے تھے۔ He was very sad and sometimes he was in tears to remember the boys. وہ بہت افسردہ ہو جاتا اور بعض اوقات تو ان طلباء کو یاد کر کے وہ رو پڑتا تھا۔ تو یہ تھا ہمارا چیپٹر نمبر 14 اور اس کی ایکسرسائز۔ نیکسٹ چیپٹر سے میں دوبارہ پھر آؤں گا۔ بہت شکریہ، اللہ حافظ۔